पता बा, माई से बेसी अगर केहू प्यार दिखावेला तो उ नानी होली लो। तबे नु गर्मी के छुट्टी में स्कूल ना जाए से ज़्यादा खुशी नानी के गांव गईला के बाद मिलेला। नानी के घर के बातें कुछ और होला हो। वहाँ गईला के बाद नाना नानी घर परिवार के चेहरा पे जोन खुशी दिखेला ओकर बातें कुछ और होला हो। बर्फ मलाई से लेके टिक्का तक सब जिद नानिया ने पूरा करेली हो। किन बड़ा अजीब लागेला हो। आदमी जब बड़ होला तो नानी के क्रियाक्रम में भी आदमी छुट्टी के बहाना कर देला। ई एगो नानी संगे ना, सब नानी संगे ऐसा नहीं होला। नात नतनी बड़ होते सबसे पहले ननिहाल भूल जाला। सही हो, लोग इतना व्यवस्थ नहीं के ननिहाल तक भूल जा। बाकी सभे भूलिए गइल बा हो। बचपन में आदमी जाए खातिर सबसे ज़्यादा बेचैन रहेला, लेकिन बड़ भइला के बाद आदमी क्या भूल जाला हो।